ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। राष्ट्रीय खेल दिवस के मौका म देश के 26 स्कूल मन म मीट the champion कार्यक्रम के आयोजन करे जात हे। एती प्रदेश के जांजगीर चांपा म घलो सद्भावना रैली निकाले गिस। राज्य सरकार ह प्रदेश के अइसन स्कूल, जउन म मरम्मत के जरूरत हे, ओखर रखरखाव बर 500 करोड़ रूपिया के दे हे मंजूरी। अउ कोरिया जिला के रमदहा जलप्रपात म बुड़े ले छह झिन लोगन के मउत, जम्मो झिन के शव ल कर ले गे हे बरामद। अब समाचार विस्तार ले। केंद्रीय युवा कार्य अउ खेल मंत्रालय ह हॉकी के जादूगर मेजर ध्यानचंद के जयंती के मौका म आज राष्ट्रीय खेल दिवस मनावत हे। केंद्रीय खेल मामला के सचिव सुजाता चतुर्वेदी ह आकाशवाणी ल बतइन कि आज देश के 26 स्कूल मन म मीट the champion कार्यक्रम के आयोजन करे जात हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह राष्ट्रीय खेल दिवस के मौका म लोगन मन ल बधाई दे हवय। त उहें, छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री भूपेश बघेल ह खेल दिवस के मौका म रायपुर स्थित अपन निवास कार्यालय म मेजर ध्यानचंद के फोटू म फूल चढ़ा के श्रद्धांजलि दीन। ए मौका म मुख्यमंत्री ह किहीन कि मेजर ध्यानचंद ह अपन बढ़िया खेल के सेती पूरा देश ल गौरवान्वित करे हे। एती मेजर ध्यानचंद के जयंती अउ राष्ट्रीय खेल दिवस के मौका म जांजगीर चांपा के मेजर ध्यानचंद हॉकी मैदान ले सद्भावना रैली निकाले गिस। ए रैली म पूर्व हॉकी खिलाड़ी दिनेश शर्मा के संगे संग बड़ संख्या म हॉकी खिलाड़ी मन शामिल होइन। संगे संग खिलाड़ी मन ल सम्मानित घलो करे गिस। राज्य सरकार ह प्रदेश के अइसन स्कूल, जउन म मरम्मत के जरूरत हे अउ ओखर रखरखाव बर 500 करोड़ रूपिया के मंजूरी दे गे हे। ए बारे म मुख्यमंत्री ह मुख्य सचिव ल जम्मो स्कूल मन के मरम्मत के काम ल बरसात के बाद तुरते शुरू करे के निर्देश दे हे। जानबा के मुताबिक, मुख्यमंत्री के प्रदेश व्यापी भेंट मुलाकात अभियान के दौरान गांव के लोगन मन, जनप्रतिनिधि अउ मीडिया प्रतिनिधि मन ह स्कूल भवन मन के दशा के बारे म बताए रिहीन। पाछू 8 दिन ले हड़ताल करत प्रदेश के सरकारी अधिकारी कर्मचारी मन ह आज मुख्य सचिव अमिताभ जैन ले मिलके अपन बात राखिन। छत्तीसगढ़ अधिकारी कर्मचारी फेडरेशन के संयोजक कमल वर्मा ह किहीन कि कर्मचारी संगठन मन चाहथे कि मांग ल लेके सरकार डहार ले कोनो बीच के रास्ता निकाले जाए, जेखर ले जउन कामकाज बंद हो गे हे अउ आम लोगन मन ल जउन परेशानी होवत हे, ओला ठीक करे जा सकय। गोठबात के दौरान मुख्य सचिव ह किहीन कि कर्मचारी मन के मांग ल शासन तक पहुंचा दे जाही। जानबा के मुताबिक, प्रदेश के अधिकारी कर्मचारी मन ह केंद्र सरकार के कर्मचारी मन जइसन महंगाई अउ आवास भत्ता दे के मांग ल लेके पाछू 22 अगस्त ले अनिश्चितकालीन हड़ताल करत हे। छत्तीसगढ़ अउ मध्यप्रदेश के जम्मो जिला बर अग्निपथ योजना म महिला सैन्य पुलिस रैली 19 ले 22 अक्टूबर तक जबलपुर म राखे जाही। ए रैली म संघरे बर अभ्यर्थी मन ल 7 सितंबर तक ज्वाइन इंडियन आर्मी वेबसाइट म ऑनलाइन पंजीयन कराए बर पड़ही। ए बारे म अउ जादा जानबा बर फोन नंबर 07612607637 म संपर्क करे जा सकथे। उहें, भारतीय थल सेना कोति ले अग्निपथ योजना म युवा मन के भर्ती 13 ले 22 नवंबर तक रायपुर म रैली राखे जाही। एमा संघरे बर अर्जी देवइया मन ल ज्वाइन इंडियन आर्मी वेबसाइट म 3 सितंबर तक पंजीयन कराना जरूरी हे। एमा आने-आने पद म भर्ती बर 8वीं ले 12वीं पास के शैक्षणिक योग्यता तय करे गे हे। ये रैली म भाग ले बर 1 अक्टूबर 1999 ले 1 अप्रैल 2005 के बीच जन्म लेवइया अभ्यर्थी मन पात्र होही। ये रैली ले सामान्य ड्यूटी सैनिक के संगे संग क्लर्क, स्टोर कीपर अउ ट्रेडमैन के पद म भर्ती करे जाही। मुख्यमंत्री ह राज्य म पुल पुलिया के बनत काम म अउ जादा तेजी लाए के संगे संग बने मटेरियल लगा के सुग्घर ढंग ले बनाए बर केहे हे। एखर बर प्रदेश के सात जिला मन म करीबन 39 ठिन पुलिया ल बनाए बर 927 करोड़ रूपिया ले जादा के पइसा मंजूर करे गे हे। ए जिला म जगदलपुर, अंबिकापुर, रायगढ़, बिलासपुर, दुर्ग, रायपुर अउ कांकेर जिला शामिल हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। भारतीय जनता पार्टी के प्रदेश अध्यक्ष अरुण साव ह आरोप लगाए हे कि राज्य के कांग्रेस सरकार ह प्रदेश के हर वर्ग ल ठगे हे। आज दुरूग के सर्किट हाउस म पत्रकार मन ले गोठबात करत ओमन किहीन कि कांग्रेस ह अपन जन घोषणा पत्र म जउन वादा करे रिहीन, ओला पूरा करे म सफल नइ होए हे। उहें, छत्तीसगढ़ विधानसभा के नेता प्रतिपक्ष नारायण चंदेल ह किहीन कि राज्य के कांग्रेस सरकार के गैर जिम्मेदाराना आर्थिक कुप्रबंधन के सेती प्रदेश ह आर्थिक बदहाली के दौर ले गुजरत हे। ओमन किहीन कि देश के कतकोन राज्य म केंद्र सरकार के जइसन महंगाई भत्ता दे जात हे, फेर राज्य सरकार के गलत नीति के सेती कर्मचारी अउ अधिकारी मन ल महंगाई अउ आवास भत्ता बने ढंग ले नइ मिल पात हे। ओमन बतइन कि प्रदेश म कर्मचारी अधिकारी मन ल 3 ले 4 महीना तक के तनखा नइ मिले हे अउ पेंशन पवइया मन ल पेंशन घलो बेरा म नइ मिलत हे। ओमन किहीन कि कर्मचारी अधिकारी मन के हड़ताल म जाय ले कामकाज ठप्प पड़ गे हे। त उहें, भाजपा प्रवक्ता ओपी चौधरी ह किहीन कि प्रदेश के सरपंच मन घलो हड़ताल म बइठे बर मजबूर हे। ओमन किहीन कि केंद्र सरकार ले ग्राम पंचायत मन ल 15वां वित्त के राशि ह सोझे दे जाथे, फेर राज्य सरकार ह पंचायत मन के जरूरत के मुताबिक राशि के प्रयोग ग्राम पंचायत मन ल नइ करन देत हे। कोरिया जिला के रमदहा जलप्रपात म बुड़े ले छह झिन लोगन के मौत होगे हे। ए जम्मो झिन के शव ल बरामद कर ले गे हे। मृतक म एकेच परिवार के दू झिन नोनी के संगे संग तीन झिन लोगन शामिल हे। जानबा के मुताबिक, ए जम्मो झिन मन काली कोटाडोल थाना क्षेत्र के रमदहा जलप्रपात म पिकनिक मनाए बर गे रिहीन। इही दौरान नहावत बेरा पानी के बाढ़े ले एमन बुड़ गे। ए जम्मो लोगन मन मध्य प्रदेश के सिंगरौली जिला के बैढ़न के रहइया हरय। मामला के गंभीरता ल देखत क्षेत्रीय विधायक अउ जिला कलेक्टर ह खुदे घटना वाले जगह म गे रिहीन। एती रईपुर के खारून नदिया म काली नहाए के दौरान दू झिन किशोर बुड़ गिन, जेमा ले एक झिन के शव ल बरामद कर ले गे हे। बताया जात हे कि टिकरापारा, संतोषी नगर अउ बोरिया खुर्द के रहइया ए छह झिन लइका मन काली खारून नदिया म नहाए बर गे रिहीन। इही दौरान ए घटना घट गे। सुहागिन मन के पवित्र तिहार हरितालिका माने तीजा काली प्रदेश म श्रद्धा अउ भक्ति के संग मनाए जाही। ए दिन सुहागिन मन ह निर्जला उपास रहिके पति के लंबा उमर के कामना करथे। आज रात सुहागिन माई लोगिन मन ह करू भात खाके तीजा परब के शुरुआत करही। राज्यपाल, मुख्यमंत्री अउ विधानसभा अध्यक्ष ह प्रदेश के माई लोगिन मन ल तीजा परब के बधई अउ शुभकामना दे हवय। अवइया 24 घंटा के दौरान प्रदेश के कोनो-कोनो जगह म गरज चमक के संग हल्का ले मध्यम बरसा होए के संभावना हे। मौसम विभाग के मुताबिक मानसून द्रोणिका हिमालय के तराई म बने हे, त उहें एक ठिन चक्रीय चक्रवाती घेरा उत्तर झारखंड अउ ओखर तीर तखार म हवय। एती एक ठिन द्रोणिका दक्षिण पूर्व बंगाल के खाड़ी ले दक्षिण तटीय आंध्र प्रदेश तक बने हे, जेखर सेती प्रदेश के कोनो-कोनो जगह म बरसा के संग गाज गिरे के संभावना घलो बताए गे हे। अउ अब थोरकुन समाचार सार म। छत्तीसगढ़ विधानसभा अध्यक्ष डॉक्टर चरणदास महंत ह अपन लंदन प्रवास के दौरान आज किंग हेनरी रोड स्थित डॉक्टर बाबा साहेब भीमराव अंबेडकर के मूर्ति म फूलमाला चढ़ा के ओमन ल सुरता करिन। महाराष्ट्र के गढ़चिरौली पुलिस ह तीन झिन इनामी माओवादी ल गिरफ्तार करे हे। एखर मन ऊपर 10 लाख रुपया के इनाम राखे गे रिहिस। भिलाई शहर म पाछू रतिहा दुरूग के पुलिस अधीक्षक डॉक्टर अभिषेक पल्लव के अगुवई म 200 ले जादा जवान मन ह बाइक म पेट्रोलिंग करिन। अउ रईपुर पुलिस ह डीडी नगर थाना क्षेत्र के सरोना चौक म एक ठिन गाड़ी ले देसी कट्टा, जिंदा कारतूस अउ आने हथियार बरामद करे हे। ए मामला म तीन झिन आरोपी मन ल गिरफ्तार करे गे हे। पुलिस के मुताबिक ए तीनों झन राजस्थान के रहइया हरय। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। राष्ट्रीय खेल दिवस के मउका म देश के 26 स्कूल मन म मीट the champion कार्यक्रम के आयोजन करे जात हे। एती प्रदेश के जांजगीर चांपा म घलो सद्भावना रैली निकाली गीस। राज्य सरकार ह प्रदेश के अइसन स्कूल, जउन म मरम्मत के जरूरत हे, ओखर रखरखाव बर 500 करोड़ रुपया के दे हे मंजूरी। अउ कोरिया जिला के रमदहा जलप्रपात म बुड़े ले छह झिन लोगन के मउत, जम्मो झिन के शव ल कर ले गे हे बरामद। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।